आज संझिया 7 बजे दीप प्रज्वलन करेला प्रधानमंत्री के अपील। कोरोना परीक्षण के खातिर सांसद लोग के स्वाब संकलन। नेपाल के 14 जिला में कोरोना फैलल। स्वास्थ्य मंत्रालय द्वारा जानकारी। रौतहट में 15 वर्षीय लड़की बलात्कार के आरोप में एक गिरफ्तार। प्रदेश दू सरकार शुरू कल दूसर चरण के राहत वितरण। आ भारत में रासायनिक प्लांट में गैस लीक भैला पर 8 जन की मृत्यु, 100 लोग बीमार। नमस्कार। 12 जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर एक साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करता नहीं हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बुद्ध जयंती के अवसर में शुभकामना व्यक्त कैले बानी। आज एक वीडियो संदेश जारी करत प्रधानमंत्री ओली आज विश्व शांति के चाहना में तड़प रहल आ बुद्ध के संदेश सब और ज्यादा सांदर्भिक होके आ रहल बताइनी। महामानव गौतम बुद्ध प्रति हार्दिक श्रद्धा सुमन व्यक्त करत प्रधानमंत्री ओली बुद्ध जयंती विश्वव्यापी रूप में धूमधाम के साथ मनावल जावेला में भैला में ई वर्ष कोरोना महामारी के कारण ओइसन मनावे ना सकल गईल बताइनी। गौतम बुद्ध के स्मृति या सम्मान में उनकर शांति के संदेश सब सभे मिल के संप्रेषण करी कह के आग्रह के साथ प्रधानमंत्री ओली आज संझिया 7 बजे दीप प्रज्वलन करेला सभे से अपील कैले बानी। कोरोना वायरस के संक्रमण से दिवंगत भइल सब प्रति श्रद्धा सुमन अर्पण करेला। घायल लोग के शीघ्र स्वास्थ्य लाभ के कामना करेला। इलाज में संलग्न स्वास्थ्य कर्मी सब, स्वयंसेवी सब आ ई कार्य में सहयोगी हाथ बढ़ाए वाला सभे प्रति एकबद्धता जनावेला सभे के दीप प्रज्वलन के खातिर अपील कैले बानी। संघीय सांसद सब में कोरोना वायरस के संक्रमण भइल ना भइल परीक्षण कल गेल बाटे। सवेरे 10 बजे बाद PCR परीक्षण के खातिर स्वाब संकलन कल गेल बाटे। प्रतिनिधि सभा में 275 जने या राष्ट्रीय सभा में 59 जने सांसद बानी। सभी सांसद के आज दोपहर 2 बजे तक स्वाब नमूना संकलन कल गेल बाटे। ये बीच संसद के वर्ष अधिवेशन बिहान से शुरू हो रहा बा। 15 जेठ में बजट लियावे के आ ओकर 15 दिन पहले ही प्री बजट छलफल करे वाला भइला से कानूनी व्यवस्था के कारण संसद के अधिवेशन बुलावल गेल बा। 12 के स्वर्ण गांव पालिका 3 स्थित कवही गोठ में नेपाल भारत सीमाना में एक हुल भारतीय से सशस्त्र प्रहरी ऊपर आक्रमण भइल बाटे। आज दोपहर करीब 100 जने भारतीय नेपाल प्रवेश करके सशस्त्र प्रहरी ऊपर आक्रमण कैले बाद सशस्त्र प्रहरी से एक राउंड हवाई फायर कैल 12 सशस्त्र प्रहरी जानकारी दिले बा। पहले 2 जने खेती करे वाला कह के नेपाल प्रवेश करे के खोजल भारतीय के सीमाना में ड्यूटी में रहल सशस्त्र जवान उन लोग के आवे न दिले बाद लौट के जाके और लोग भी बुलौले रहनी। भीड़ में आयल सब सशस्त्र प्रहरी के चेक पोस्ट में पथराव करके चेक पोस्ट समेत तोड़फोड़ कैले रहे। पथराव तथा तोड़फोड़ से चेक पोस्ट में क्षति पुगल बाटे। हवाई फायर बाद भारतीय सब भागल बतावल गइल बा। पश्चिमी न्यून चापीय रेखा के सामान्य प्रभाव स्थानीय वायु पूर्वी भूभाग नजीक बनल न्यून चापीय क्षेत्र तथा बंगाल के खाड़ी से समेत जलवाष्पयुक्त वायु नेपाल में प्रवेश कैला के कारण आज देश भर सामान्यतः मौसम बदली रहल रहे। बिहान आ परसों मौसम बदली रहे के आदेश के विभिन्न जगह में मेघ गर्जन सहित ठनका गिरे के आ पथल आ तेज आने सहित वर्षा होखे के महाशाखा के अनुमान रहल बाटे। बिहान सवेरे पहाड़ी भूभाग तथा कुछ तराई के भाग में मेघ गर्जन सहित पानी पड़े वाला बाटे। ऐसा ही परसों शनिचर के पश्चिमी तथा मध्य भूभाग में ठनका सहित पानी पड़े के संभावना रहल बाटे। यही से सबे के सतर्कता अपनावेला महाशाखा से अनुरोध कइल गेल बा। नेपाल के 14 जिला में कोरोना वायरस के संक्रमण फैलल बाटे। काल तक 99 जने कोरोना के संक्रमित मिलल बाटे त 22 जने इलाज करा के ठीक भी भइले स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनले बाटे। मंत्रालय के अनुसार अभी तक सबसे ज्यादा संक्रमित उदयपुर में मिलल बाटे। अभी तक उदयपुर में 28 जने में संक्रमण देखल गया मंत्रालय जनले बाटे, जौना में 6 जने ठीक भइल बानी। यही संगे काठमांडू में 5 जने संक्रमित मध्य 5 जने ठीक भइल बानी। इन्हें सन सिटी अपार्टमेंट में इससे पहले संक्रमण भेटल गई 1 जने में फेरू संक्रमण मिलल बा। ऐसा ही कैलाली में 4 मध्य 3 जने ठीक भइला में रौतहट में 3 मध्य 1 जने ठीक भइल बानी। बागलुंग में 2 मध्य 2 जने ठीक भइला में 12 में 2 जने में संक्रमण पुष्टि भइल बाटे। ऐसा ही चितवन में 2 मध्य 1 जने ठीक भइल बानी त झापा में 2 जने, भोजपुर में 1, धनुषा में 1 और रूपंदेही में 1 जने में कोरोना संक्रमण पुष्टि भइल बाटे। ऐसा ही कंचनपुर में 1 जने में संक्रमण पुष्टि भइला में वहाँ के ठीक होके घर लौट चुकल बानी। ऐसा ही कर्णाली प्रदेश अभी तक सेफ जोन में रहल बाटे। बाकी 6 प्रदेश में कोरोना संक्रमित मिलल बाटे त कर्णाली प्रदेश में कोनो भी कोरोना संक्रमित मिलल नहीं है।
बलात्कार आरोप में रौतहट के स्थानीय फतुआ विजयपुर 4 के 52 वर्षीय टेक बहादुर चौधरी पकड़ाऊ पड़ल बानी। अपने सहयोगी 15 वर्षीय लड़की के बलात्कार कैल आरोप में वहां के पकड़ाऊ पड़ल बानी। चौधरी से अपने सहयोगी आ एक लड़की के अनैतिक कार्य कैले लिखित उजुरी मिलला बाद मुद्दा कैल गई इलाका प्रहरी कार्यालय विजयपुर के प्रहरी निरीक्षक चंद्रकिशोर शाह जानकारी दिले बानी। बारा जिला के सिमरौनगढ़ नगर पालिका के वार्ड नंबर 10 टोल देवापुर टेटा में स्वास्थ्य चौकी के कर्मचारी सबके फूलमाला के साथ प्रोत्साहन कल गई बाटे। उक्त स्वास्थ्य चौकी के इंचार्ज रामचंद्र यादव, रत्न कुमार झा, पुष्पा कर्ण, संगीता शाह, मुक्ति प्रसाद यादव, पप्पू कुमार, सुरेंद्र शाह आ रजीला देवी पासवान के गाविस पूर्व अध्यक्ष महावीर शाह कानू आ वार्ड सदस्य रफीक हवारी स्वास्थ्यकर्मी सबके सामाजिक दूरी कायम करके फूलमाला लगैले रहनी। विश्व भर फैलल महामारी के रूप में कोरोना वायरस के रोकथाम तथा नियंत्रण करेला सरकार से कल गई लॉकडाउन के कारण से गांव के सभी व्यक्ति अपन अपन घर में बैठल अवस्था में स्वास्थ्य कर्मी सब घर घर में जाके थर्मल गन के सहायता से चेक, जांच तथा दवाई वितरण कार्य से लेके रात्रिकालीन अवस्था में क्वारंटाइन में बैठे के सेवा दे रहल कार्य देख के गावी से पूर्व अध्यक्ष तथा जनप्रतिनिधि लोग फूल के माला लगा के प्रोत्साहन कैले बानी। सप्तरी में ड्यूटी कर रहा अवस्था में अचानक एक प्रहरी हवलदार की मृत्यु भइल बाटे। जिला प्रहरी कार्यालय राजविराज में कार्यरत 37 वर्षीय प्रहरी हवलदार राम बहादुर मगर के आज सवेरे मृत्यु भइल सप्तरी के प्रवक्ता डीएसपी तिलक भारती पुष्टि कैले बानी। मृतक प्रहरी हवलदार उदयपुर जिला के रहे वाला बानी। इससे पहले सोमवार के सप्तरी में ही एक जने सशस्त्र प्रहरी का सही कुल बहादुर कार्की के भी ड्यूटी कर रही अवस्था में मृत्यु भइल रहे। प्रदेश 2 के सरकार दूसरका चरण के राहत वितरण कर रहा बाटे। लॉकडाउन के बेरिया दैनिक जलादारी करे वाला मजदूर तथा विपन्न परिवार के समस्या न हो कह के प्रदेश सरकार से दूसरका चरण में राहत वितरण शुरू कैले बा। प्रदेश 2 के उद्योग, पर्यटन, वन तथा वातावरण मंत्रालय के तरफ से शुरू कैल गए दूसरका चरण के राहत 105 घर परिवार के वितरण कैल गई बाटे। प्रदेश सरकार से मसूरी चावल 25 किलो, मसूरी के दाल 2 किलो, खाए वाला तेल 1 लीटर, नून 1 किलो, सोयाबीन आधा किलो, हाथ वाला साबुन 1 पीस आ कपड़ा धोए वाला साबुन 1 पीस लगायत के राहत सामग्री वितरण कल गए। उद्योग, पर्यटन, वन तथा वातावरण राज्य मंत्री सुरेश मंडल जानकारी दिले बानी। भारत के आंध्र प्रदेश के विशाखापट्टनम में रहल एक केमिकल प्लांट में गैस लीक भइला से कमती में 8 जने की मृत्यु भइल बाटे। आज सवेरे गैस लीक भइले बाद आसपास के 5 गांव में स्थानीय के सुरक्षित जगह में ले जाए के काम हो रहल प्रहरी के उद्धृत करत भारतीय संचार माध्यम सब जनैले बा। गैस आसपास के कमती में 20 गांव में फैलल बतावल गई बाटे। घटना में पड़ के 100 से ज्यादा लोग घायल भइल बानी। हिंदुस्तान टाइम्स के अनुसार 1000 से ज्यादा लोग बीमार पड़ल बानी। उ लोग के अस्पताल ले जाए के काम जारी रहल बाटे। सुरक्षाकर्मी आ दमकल से अवस्था के नियंत्रण में लेवे के प्रयास हो रहल बा। विश्वव्यापी महामारी के रूप में फैलल कोरोना वायरस के संक्रमण से भारत में जान गए वाला की संख्या 1700 से ऊपर पुगल बाटे। बीतल 24 घंटा में कोरोना के कारण 82 जने जान गंवाइला संगे मृतक के संख्या भारत में 1785 पुगल बा। भारत में एक दिन थप 3587 जने में संक्रमण देखला संगे संक्रमित होके वाला के संख्या 52,987 पुगल बाटे। भारत में संक्रमित मध्य 15,331 जने इलाज बाद ठीक भी भइल बानी। 35,871 जने विभिन्न अस्पताल में इलाज करा रहल बानी। सार्क मुल्क में भी भारत सबसे ज्यादा कोरोना प्रभावित मुल्क के रूप में देखल गई बाटे। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कैल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के भी के न्यूनतम तापक्रम 21 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे आज सवेरे 32, दोपहर 38 डिग्री सेल्सियस रहल रहे तो आज रात में 25 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कैल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 5:22 में बेर उगल रहे तो संझिया 6:41 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने। जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। आज संझिया 7 बजे दीप प्रज्वलन करेला प्रधानमंत्री के अपील। कोरोना परीक्षण के खातिर सांसद लोग के स्वाब संकलन। नेपाल के 14 जिला में कोरोना फैलल, स्वास्थ्य मंत्रालय द्वारा जानकारी। रौतहट में 15 वर्षीय लड़की बलात्कार के आरोप में एक गिरफ्तार। प्रदेश 2 सरकार शुरू कैले दूसरका चरण के राहत वितरण। अब भारत में रासायनिक प्लांट में गैस लीक भइला से 8 जने की मृत्यु, 100 लोग बीमार। बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।